ये टूरी टूरा मन तो अपन अपन घर चल दिन, अब महूं चलथों रे खेत। हमर घर दाऊ जी कोई बालोद ले आगे होही ना, अउ करहा भड़कथे रे ददा। ओकर आग पहिली मोला पहुंचे लागी। अभी चलथों ना रे खेत, काली फेर आबो। टाटा। जी हाँ, श्रीमान संजय सिन्हा भैया की तरफ से 100 रुपया पुरस्कार मिले हे। भैया ला हमर नाच पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। मया हे मोला वो, ये तोरे संग, मया हे मोला वो, ये तोरे संग। मैं राजा आऊं प्रेम नगर के, रूप नगर के तैं रानी। जुग जुग राही अमर ये संगी, डटन रे डार रे डटो। मैया तोरे दर, तोरे दर, मैं हवे सेवक तो मैया तोरे दर, तोरे दर, मैं हवे सेवक तो। वाह रे, कस रे? नचई में तो इतना मगन हो गे कि ताल कटी तहू तोला पता नहीं। भारी खुश। अरे लगत तो हस यार भयंकर खुश। पर ये बता। कैसे? कहाँ सुने भाई ये गीत ला? खार में। बजत कहाँ रहिसे? गाँव में। माइके का? पोंगा दादा, पोंगा। अच्छा, तो ये तरफ कहाँ जात हस भाई? ये खेत ले वो खेत। महूं घरे जात हों यार। ले जा त फेर। हाँ। नैना ले चोखी बान तैं हमारे गा। काबर करेजवा मत। अरे यार। अरे यार। वैसे तू में हाँ। एक से एक गीत गाथस रे। एक से एक। मजा आ गे भाई तोर गीत सुने में। पर छन्नूलाल, हाँ। गीत तो तैं मजेदार गाए। जबरदस्त। पर अउ का का गीत सुने हस? हाँ। वो सब ला बताबे त। मैं पूरा बता दूं यार। अउ का सुने तैं मोर भाई? तोर का नाम हे? का नाम हे का हे रे? दीपक। हाँ। का? अउ का का हे रे? तोर का नाम हे? का नाम हे किहिस? रोशनी। वाह! अइसनो का हे मोर भाई? कैसेट हे ना भाई। अच्छा, कैसेट के बात हे? हाँ। अउ का सुने भैया? काली 10 बजे। हाँ, हाँ। झलमलक बस स्टैंड में आबे। हाँ। तहन हम दोनों निकल जबो। कहाँ? रायपुर। अरे, फिर? रायपुर में जाके कैसे करबो? दुग्धाधारी मंदिर में। हाँ। हम दोनों जयमाला शादी कर लेबो। वाह! अइसनो का हे रे? कैसेट ना भाई। भाई गे मोर भैया, अब मैं समझ गेंव। कैसे? ये हमर प्रेम कहानी तैं कोनो करा ले छुप के देखत रहे रे। आहा। छन्नूलाल, ओए? मैं तोर कर हाथ जोड़त हों मोर भाई। मैं का करत हों भाई? ये बात ल मोर बाबूजी ल मत बताबे यार। नहीं बताओं। नहीं बतास ना? नहीं बताओं। नहीं बतास? नहीं बताओं। त ले घर जात हों भाई। ले जा त फेर। हाँ। अउ बताहूँ रे, बताहूँ रे, बताहूँ। अरे यार, अरे रे, ओ, ए, छन्नूलाल। ओए? भैया रे। हाँ। जब मैं पढ़ाई ले वापस आएंव। हाँ। अउ तैं मोला स्टेशन लाए बर गे रहे। अउ आत आत पैसा मांगे रहे। तहन तैं दे। हाँ। तहन उचक भट्टी में। कैसे? अस पिए पिए, अस पिए पिए, कपड़ा म गंदा कर डरेंव रे। ओ। तैं इहिचे लान के कांचस नहीं हो। नहीं मोर भाई, एको पैसा नहीं देहों यार। हाँ। पर हाँ, तैं मोला एक पाव पिए बर पैसा मांगे रहे। हाँ। आज मैं तोला दो पौवा के पैसा देहूँ रे। ओसन में तीन पौवा। कैसे? पहले वाला एक, हाँ। अभी वाला दो। वाह, पहली वाला एक, अभी वाला एक, दो ही पौवा तो होइस यार। भैया ता तोर ददा ल जात बताहूँ अब। अरे, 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 अरे नहीं मोर भाई, एती, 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 ए, छन्नूलाल। ओए। भैया रे। हाँ। तैं वो तीन के ल भले चार कर ले। हाँ। लेकिन ये बात ल मोर बाबूजी ल मत बताबे यार। अउ दे देबे। ऐसे? तैं घर पहुंच, तुरंत पैसा देहूँ भाई। सुरता करके। आ तो ले ले। बुलाकड़ू टाइप के हवस बे। वाह। भैया रे, पहुंचे के पैसा तोर जेब में। ऐसे? ठीक। जात हों भाई घर। हाँ। हाँ। ये दीपा। हाँ छन्नू। ये कनाक चिपा। तेरे चिपकैया। कार मजाक करथस रे, घर जात हों ना यार। तुमन जावत हो दीपक बाबू। हाँ। तुमन मैं नी राहूँ ना जोड़ी। हाँ। तहान मोला भाई, भाई। अच्छा। साय, साय लागथे राजा। हाँ। काली 10 बजे। हाँ। झलमलक बस स्टेशन में आ जाहू जोड़ी। अरे वाह, काबर? तहान हम दोनों निकल जबो। कहाँ रे? रायपुर। अच्छा, फिर? रायपुर में जाके कैसे करबो? दुग्धाधारी मंदिर में। हो। हम दोनों जयमाला शादी कर लेबो डार्लिंग। हाँ, तोरे सत्यानाश हो रे, कुछ भी बोलथस यार। घर जात हँव मैं, बहुत मजाक कर डरे। रेंग ना ता। माँ कसम रेंगतेच हों। त कैसे करत हो रे? ले रेंगो के। अरे लबरा तेरे प्यार में। ओहो। अरे लबरा तेरे प्यार में। हाँ। लबरी हो गई। अरे बाप रे। अरे लबरा तेरे प्यार में। जी। लबरी हो गई। ठीक, ठीक। सरी मंझनिया घाम में। कैसे हो गए रे? हल्का से कबरी हो गई। तेरे चित कबरी, जो मुंह में आए बोले जात हस। अरे छनो। ओए। बहुत मजाक कर डले, अब आगे बोलबे नहीं तब फिर बतात हों। त रेंग ना ता यार। जात तो हों त रे। अच्छा से रेंग डरथो। त कैसे रेंगो? ले रेंगो कहात हों। टाटा। वाह। बाय बाय। वाह रे। I love you. चल हट। मया हे मोला वो, ये तोर सैया। मया हे मोला वो, ये तोर सैया। सुखिया! आई काय गा? बाहर निकल। आई का होगे? तोर करम फूट गे वो। आई? तोर भाग खुल गे। आई का करम फूट गे, का भाग ह खुल गे दरोगा? फूटही, तभे त खुलही का वो? तोर बात ह मोला कहीं समझ नहीं आत हे दरोगा, ते बने ढंग से बता गा। तोर टूरी। आई मोर टूरी कैसे होगे? दाऊ के टूरा। काली रायपुर में जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी। ये दरोगा, कैसे गोठियात हस? का पिए खाए लगथो? आई ये गोठ के गोठियाइया ते होथस कोन? मैं दरोगा होथों। हमरे घर के गोठ ला, हमरे घर गोठियाबे दरोगा? त का तोर पड़ोसिन घर जा गोठिया? अगर ये बात सही होही तब तो बने दरोगा। नहीं ते। नहीं का मैं तोर 12 ल बजाहूं बता दूं। सुखिया। काय गा? अगर ये बात सही होगे ना। कैसे करबे? त मैं ह तोर कैसे करबे? 12 दूनी 24 बजाहूं। काकर 12 बजथे, काकर 24 बजथे दरोगा? रोशनी घर में, मैं अभी बलात हूँ। अभी ला। रोशनी। अरे तुरंत ला। जा ते दरोगा का कथे बने ढंग से। कस दरोगा? काए? हमर घर में आले हस, हमर चुटुर चुटुर मारत हस। चुटुर चुटुर मारत हस कहात हे? कैसे? काली ए दे तरिया डहर। आई, कति तरिया डहर? ए डहर के सोसाइटी डहर वाला तरिया म गे रेहेस नहीं? नी जानते हम घरेच में हन। हाँ, करत हो। गे रिहिस नहीं ए मन? हाँ, वो देख, ओहो मन देखे हे। कैसे? नी जान दाई। अब नी जान दाई कथे, याद दिला लागही का वो? ले बता दो। अब बताच कथे ले। नैना ले चोखी बानी तैं हमर। याद आइस कि आगे बढ़ो? काबर करेजवा म कैसे? मैं जान रहे हूँ दरोगा। काला? कि दीपक मोर बात ला ना। हाँ। कोनो में लुका के सुनत रही हस। मैं तुही मेड़ ओधाम रहे हूँ या। आई, त ते ओ डहन का करे ल गे रिहिस गा? मैं बहिर गे रहे हूँ या। त कस गा? का ये? मैं तोला पूछथों। पूछ। अतिक जगह रहिके, हाँ। खेत खार मन खाली रहिके, हाँ। तोला उहीच डहन जाय ल भरिस होही गा? मैं उही डहर जाथों ना या। सुन ना। सुना ना। ए बात ला ना। हाँ। काकरोच के झन बताबे रे। काबर? तहन मैं तोला नड्डा खवाहूं रे, नड्डा। वाह, नड्डा खवा के थऊ नड्डा असन बना डारे तऊ। आई, तऊ काला खा डरबे रे? गोल गोल वाला या, गोल गोल। हाय, बा बंगाल ल खाहूं कथे। बंगाल कहे। त काला कथस? ठेला म बेचालथे या। आई संतरा कथस? हाँ। सुन ना। सुनाओ ना। ये बात ला ना। हाँ। काकरोच के झन बताबे। काबर? तहन मैं तोला दूहूं रे। दूहूं दूहूं कथस, अब एको दिन नइ देस या। आई, त वो ठेलाच वाला ह नी आय, त मैं तोला केरा कस ले संतरा लेग दे डरहूं रे। अभी कतिक बार चटर चटर सुआ कस बासत हो? ये दरोगा कहाथे तेकर जवाब ला दे दिया। अब बोल ना या। अब का तोर मुंह में लड्डू गोंजा गे? मुंह सिला गे हे। अइसने करही कहिके मार मेहनत करके पसीना ओगरा के पढ़ात लिखात हों, ते मोर नाक ला चक ले काटबे। तोला जाने रहतेंव दुखाई असने करही कहिके, खेत डहर लेग के रगड़े रहतेंव, ते अइसने गलती करबे। सुखिया के तरका, तेरी माँ को प्रणाम करूं। बाढ़े लड़की ल अइसने मारथे। बिचारी मार के मारे दंदर के बइठ गे। ले, उठ गे। सुखिया। काय दरोगा? मारे म काम नी बने वो। तब कइसे बनही दरोगा? अक्कल से काम ले, अक्कल से। अई मोला कहीं अक्कल दिमाग नी सुझाथे दरोगा। अब तिही अक्कल दिमाग बता गा। ते ह मोला अक्कल पूछथस सुखिया। ले, मोर से जइसे बनही बतावत हों। दाऊ जी करा जाबे, अउ मुड़ी ल ढांक लेबे, अउ दाऊ जी ला कबे। का कहूं दरोगा? दाऊ जी, मैं एक गरीबिन हों दाऊ जी। मोर बेटी अउ तुंहर बेटा के कोठा, खेत खार, तरिया नरवा, गली खोर में होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला अपन घर के बहू स्वीकार कर ले दाऊ जी, बहू स्वीकार कर ले दाऊ जी, बहू स्वीकार कर ले दाऊ जी। अतका नी कबे रोगही नहीं ता। दरोगा। हाँ। दाऊ ह बड़े बड़े बात ला नी माने। हाँ। त वो का मोर बात ला मान जाही दरोगा? तोर बात ला सुखिया बिल्कुल मानही। ले चल त जाबो। अरे रहा रहा। संघरा जाबो दाऊ जी ल पता चल जाही। जान डरही का? तब कइसे करे बनही दरोगा? ते पछुआ, मैं अगुवावत हों। ले ते अगुवा दरोगा, मैं तोर पिछलग्गी आत हों गा। बिल्कुल समय पहुंच जाबे ना? हव गा। ले ये चल। टूरी फटाका वो, हमर गाँव गंवई मा बेना मड़ई मा गड़बड़ धमाका वो। हमर गाँव गंवई मा बेना मड़ई मा गड़बड़ धमाका वो। तोर बदले मुल्ला मुल्ला, चल डहर मा हो जाही रैया। तोर बदले मुल्ला मुल्ला, चल डहर मा हो जाही हल्ला। टूरी फटाका वो, ये टूरी फटाका वो, ये टूरी फटाका वो। मेरा मन करबे धमाका वो। हमर गाँव गंवई मा मेरा मन करबे धमाका वो। हेलो, रेगड़ी पलट। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। खेत डहर ले घूम के आत हँव। अरे, फसल मन के का हाल चाल? ओ ऊपर प्लाट हे ना। अच्छा। उहाँ के फसल एक नंबर हे गा। कइसे? अउ ये तरिया खाल्हे वाले। अरे, वो चना मन हरे। बीमारी झपा गे। देख रे बाबू। हाँ। महंगा महंगा बीजा आय। अरे। बीमारी लगे कथस? हाँ। बनिहार करके दवई छितवा देबे, आय। अभी दू झन बनिहार चलात हों ना गा। अरे बिल्कुल नजर नजर में देखत हे फेर बेटा। नजरे नजर देखत हों दाऊ जी। आई दाऊ मन घर में नहीं हो का? अरे जा देख तो काकर आवाज हे रे। काकर आवाज? दरवाजा में जा देख। दरवाजा के आवाज? ओ, देवंती। आई, देवंती हरे कि सुखिया हरे तेला नी देखा धरसू। काय सुखिया? दरोगा? ओए? अउ घर में बड़े दाऊ हावे कि नहीं? काबर? जान कहि देबे सुखिया हे इसकी। त कइसे घेरी बेरी तोर उहीच बुता करों? आ ये कनी जा कहि देबे त का हो जाही दई? अच्छा घटा। रही रही काम तियारथे मोला रही रही के। ये दाऊ जी। हाँ। वो हे सुखिया ताय गा। अच्छा, वो सुखिया आहे रे। वो हे सुखिया। अइसे। ये सुखिया। काय दाऊ जी? अरे, आन दिन तो आज बने हाँसत गोठियात हस, आज कइसे उदास उदास दिखथस वो? कइसे, तबीयत ठीक हे कि नहीं हे? कइसे कांखी असन गोठियाथस वो? अरे बता, बता, का बात हे? मितानिन ला बलाओं का गा? काबर रे? 102 ला बला के बालोद के जचकी वार्ड म लेग देतिस। वो हरे जचकी वार्ड वाला। अरे का बात हे? अरे मोर रहत ले तोला डरे के कोई बात नहीं हे। अरे घबराए के कोई बात नहीं हे, का बात हे बता। अइसे घबराए वाली बात नहीं हे दाऊ जी। अच्छा। तुंहर रहत ले बस्ती में मोला कोन का कहि सकथे दाऊ जी? बताओ, बताओ। पर जे बात ला मैं अपन मुंह से कहूं कि कहत हूं। अच्छा, अच्छा। मोर मुंह डाहर ले गोठे नहीं निकलत हे दाऊ जी। अरे दरोगा। दाऊ। अरे ये सुखिया का कथे रे? सुखिया, जतिक बेर के आहस, ततिक बेर के मार चटर चटर, चटर चटर गोठियातेच हस, फेर मुंह बले गोठे नी निकले कथस वो। त गोठियात हस, त मुंहच बले गोठियात हस का वो? कि अउ कोनो कोत ले बनथे? वो अरे कोनो डाहर ले बनइया। अरे का बात हे? अरे जो भी बात बताना है, जो भी बात कहना है, साफ साफ बताओ। ओ मैं बोले ते मेन पॉइंट ला बोल, मेन पॉइंट। मोर बेटी अउ तुंहर बेटा के गोठ ह तरिया, डबरी, नदिया, नरवा, गांव गली में होवत हे दाऊ जी। अइसे? त मैं सोचेंव दाऊ जी। बताओ, बताओ। मोर बेटी ला अपन घर के बहू बना लेतेंव। इही करा के बात ह, इही कर रहि जातिस दाऊ जी। इही आशा ले गरीबिन तुंहर से झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। अरे दरोगा। दाऊ। एक झन हमर बेटा। हाँ। शादी करबो कि लाखों रुपया खर्चा होही रे। होही, होही। आज हमला फोकट में बहू मिलत हे रे दरोगा। तेकर सेती कहत हों दाऊ जी, बहू स्वीकार ले। वाह रे। मोला विश्वास रहिस दाऊ जी कि तुमन मोर बात ला जरूर मानहू कहिके दाऊ जी। विश्वास? सुखिया, तैं काकर सामने बोलत हस? अब कइसे बोलत हस? अरे बोले के पहिली तोला सोचना चाहिए। का खड़े खड़े सपना देखत हस? सुखिया गतर के। अरे लइका जात, गली खोर में कोई ठट्ठा दिल्लगी कर दिस। का तोर तोर बेटी ला अपन घर के बहू स्वीकार ली? बात करत हस? तोला भीख चाही ना भीख? ए डहर आ। बला रे दरोगा। बला गा दाऊ। बला ना रे। बला ना गा। बला रे। ए सुखिया, ए करा। अब बने तोर झोली ला फैला। चाकर के। अउ रख ये दौलत, ये रुपया। रुपया। अउ तोर आँखी म बने देख, अउ थुकुर लगा गिन। अउ कान खोल कर सुन, तैं अउ कइसन तोर बेटी, कल के बाद बिल्कुल ए गांव में नजर नहीं आना चाहिए। अउ नजर आ गे तब? दाऊ जी खतरनाक आदमी हे, खतरनाक। अरे मान गेंव तब दधीचि हों रे, दधीचि। हाँ। अरे अपन कलेजा ला चान चान के खवा देथों। इही गांव में कतको झन ला खवा हे ना वो। चुप रे। अउ भड़क गेंव तब रे दरोगा। परसुराम ए, परसुराम। नरी ला चूक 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 काट देथे। इही मार काट में हमर घर दाऊ जी ह रायपुर के जेल में 25 साल ले रहिस हे। पहले तो ये भैंसा सन मोटा रहिस हे, अब देख ना ये दे टेटका सन हो गे हे तेला। ए! अउ इहल तोर मुहुल काला कर, निकल जा घर से। आज मोर घर में सियान नहीं हे दाऊ जी, त तुमन मोला अतका डरवात हो दाऊ जी। अरे तोर आदत ला देख के। आज अगर मोर घर में सियान रहतिस दाऊ जी, त तुमन मोला अतका नहीं डरवाते दाऊ जी। ए! लाड़ आँखी मत देखा, लाड़ आँखी मत देखा। अतका मेहनत करके पसीना ओगरा कमात हों ते ह तो नहीं पुरात हे, त का ये तोर फोकट के पैसा पुर जाही? अरे दरोगा। आगी लगे तोर घर दुआर, आगी लगे तोर पैसा। अरे दरोगा, अरे सुखिया ल पकड़ रे, सुखिया ल पकड़, पकड़, पकड़ रे। बाँच गे सुखिया, तोर कनिहा के जोड़ान ह बड़े रतिस। मुहुल धोए रखाबे। ये रे गे रे समझे हे मोला। माछी पोंडा बाँचिस। अरे दरोगा। ओए। अरे सुखिया के पैसा ल फेंक के भगा गे रे। भगा गे। का ए सुखिया मोर नाक में चूना लगा दिही का रे? ताने गांव में पोछइया नहीं मिली का गो? वाह रे पोसइया वाला। पैसा ला तो फेंक के भगागे। भगागे? अरे, दो के बीच में कोई तीसरा नहीं है। तीसरा रहिस त पैसा फेंक के भागिस। एक काम करथन। कैसे? चल, पहली हम पैसा के तलाशी करथन, चलो खोजथन। चलो खोजो त। कैसे? कोई कर पता नहीं चलत दाऊ। तब है तो है कहाँ रे? मैं ओ डहर गे रहेंव त कहीं कुकुर बिलाई आ रिहिस का गा? वाह रे कुकुर बिलाई वाला, कहीं रोटी पिठाई कुकुर ह लेगही रे? नहीं लेगे का? दरोगा। ओए? ते कोई पैसा रखे हस का? अलकरहा घला गोठियाथस, तोला कहीं लागथे? मैं वो डहर ले आ हंव, पसीना तक ल नहीं पोंछे हंव ये दे। मतलब पैसा के जानकारी तहूँ ल नहीं है। आहा। अब ये दिखत ते का हरे रे? या! मैं तुहुच कहत रहेंव, अउ आप मन देखी डरेव भाई, ये देव। एक काम कर। कैसे? ए 2 लाख रुपया ल ते रख। हाँ। यहाँ से निकल जा रायपुर। अच्छा। वहां से ले आ गुंडा। हाँ। और दोनों महतारी बेटी के सीधा मर्डर। अरे ना रहे बांस, ना बजे बांसुरी। जल्दी जा। ठीक है दाऊ जी। चल, दाऊ जी के हे, दरोगा, 2 लाख रुपया पकड़ और रायपुर से गुंडा लाके महतारी बेटी के मर्डर करा दे। अगर रायपुर से गुंडा लेके आहूं, महतारी बेटी के कोई मर्डर कर दिस, तब फेर ये 2 लाख रुपया तो ओकरे हो जही। ओकर से अच्छा ये काम ला मैं नहीं कर देत हूँ। अउ ये माईलोगन ला मारना कौन से बड़ी बात है भैया, हैं? एक ठेंगा दे, चित। चल, दाऊ जी ल जाके बताथों। ये दाऊ जी। हाँ, कैसे, खोज के ले आए? मैं सोचत रहेंव दाऊ जी। हाँ। अगर बाहर से गुंडा लेके आहूं, अच्छा, अच्छा। महतारी बेटी कोई मर्डर कर दिस, ऐसे? कल ये गांव वाला मन ला पता चल गे ना, तो आपके जो मान सम्मान इज्जत है, पूरा मिट्टी मिल जाही। तब का सोचे हस? ये काम ला मैं कर देंव का? अरे, आजकल तो ये मर्डर वाला काम ला करे ल धर लेस रे। कतको? तब मैं ह कैसे नहीं जानों गा? त ते वो समय रायपुर वो 25 वाला में रहे ना। अच्छा। तब ले कोई एकाध ठन नमूना बता, तब पतियाहूं रे बाबू। मुसवा दवई में मुसवा के मर्डर। अरे, वो मुसवा नो हे। त का छुछू हे? मैं समझ गेंव दरोगा, समझ गेंव। अगर ते कोनो महतारी बेटी के मर्डर ला कर देबे, हाँ। ये 2 लाख रुपया तोर हो जाही। अच्छा। अउ 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा दूं रे। भगवान कसम का? भगवान कसम। बल्कि राज, हाँ। अउ ये बात दोनों के बीच में रहा, बिल्कुल तीसरा ल कोई जानकारी नहीं होना चाहिए। हवा नहीं लगे। अरे दरोगा। दाऊ। अरे वो सुखिया ल देख तो रे। त गा। अरे हमर घर के सीथा ला खा के पले हे रे बाबू। अउ वो कटोरी ना दाऊ जी, तोर जूठा पसिया ल पी के बड़े होहे गा। अरे वो सुखिया के दुख अउ सुख में अड़े रहन रे बाबू। हाँ, एक कन नहीं बैठे बेचारा हा। दरोगा। ओए। अरे सुखिया मोला का समझथे रे? वो ह तोला अपन समझथे ना जी। अरे ओकर लिए मैं का का नहीं करे रे दरोगा। हाँ, 1000 बार 1500 के लुगरा लेग लेग के दे। चुप रे। सुखिया, चला, इहीच रस्ता ले त आबे ना, तब तोर मजा बतात हूँ। आ सुखिया, आ। रोशनी। माँ। सुनत हस बेटी, दाऊ हा कहे हे, महतारी बेटी ए गांव में मत रहू अइसे कहिके। अगर महतारी बेटी ए गांव में रहत हस रोशनी, दाऊ हा काकरो का लेग के मरवा कटवा दिही। दाऊ जेला कथे तेला करके दिखाथे रोशनी। चल बेटी, ए गांव में नहीं रहन, चल रोशनी। माँ, ते कइसे गोठियाथस या? माँ, ए गांव में मोर पूरा बचपन बीते हे, नानचुन ले जवान हो गेंव, अउ ते गांव ले छोड़ के जाबो कथस या? माँ, ए गांव छोड़ के हमन कहाँ चो नहीं जान या? रोशनी, दुनिया बहुत बड़े हे बेटी, कोई करा जाके कमा खा लेबो रोशनी, पर ए गांव में नहीं रहन बेटी। ओतका दिन ले गांव हमर काम के रिहिस हे, अब ये गांव हमर कोई काम के नहीं हे रोशनी। चल बेटी चल, जिद मत कर या। माँ, ते तो जानतेच हस या, मैं दीपक ला बड़ मया करथों माँ, अउ दीपक घला मोला बड़ मया करथे या। माँ, मैं दीपक अउ ये गांव छोड़ के कहाँ चो नहीं जाओं माँ, कहाँ चो नहीं जाओं। रात दिन दीपक दीपक चिल्लात हस, दीपक धोखादार हे, दीपक तोर से मया नहीं करे रोशनी, ते दीपक से मया कर बैठे हस। अगर दीपक तोर से मया करतिस, त मोर घर में आतिस अउ तोर बांह ला पकड़ के ले जातिस रोशनी। चल बेटी चल या, जिद मत कर। सुखिया! आई काय गा? तोर मर्डर, तोर टूरी के कतल। रोशनी, चल तो ये दरोगा का कथे या? कोन भेजे हे? दाऊ जी हा। का दे हे? 2 लाख रुपया। अउ का दे हे? 2 एकड़ जमीन। आई, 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 आई। दाऊ दे हे, तहान ते बड़ा महतारी बेटी ल मारे बर आ गेस गा। ए! जमीन चाहिए, पैसा चाहिए, किसी की जान वान की कोई परवाह नहीं चाहिए। कस दरोगा, मैं तोला पूछथों, पूछ। वो 2 लाख रुपया हा जादा हरे कि महतारी बेटी के जीव हा जादा हरे गा? हट! जमीन चाहिए, दौलत चाहिए, बात खत्म। दरोगा, मोर बेटी ल मारबे त मैं नहीं देख सकूं। अच्छा। मोला मारबे त मोर बेटी नहीं देख सके। अच्छा। तेकर ले ते अइसे कर दरोगा। कैसे? एक झन ला काबर मारबे गा? हाँ। महतारी बेटी दुन्नो झन ला संघरा मार गा। चला रोशनी, कतिक बड़ा मरइया बने। अरे बैठा, बैठा। सुखिया। आई काय गा? मैं थोड़ा दूजे किस्म के आई आदमी हूँ। का दूजे किस्म के आदमी हस दई? मारे बर लाने हस त मारते नहीं गा? मारे के पहले 5 मिनट समय देता हूँ। आई अउ काबर 5 मिनट के समय देत होही दई? तोला कुछ खाना है? आई मरे बैठे ते काला खाबो दरोगा? खाली पेट में मरबो दरोगा। अच्छा, खाली पेट मरना पसंद है? अउ तोला रे पंड़रही, ए गांव में कोई टूरा सन मिलना है का? चला। दीपक से मिला दे दरोगा। दीपक के नाम मत ले, दीपक के नाम से मोर एड़ी के रिस तरवा म चढ़थे। ओकर छोड़ ए गांव के कोई भी लड़का सन मिलबे ना, चला मिलात मैं, है ना बाबू? अउ मुहुर मुरकेटथे। तुमन ला कोई ला टूरी सन मिलना है गा? नहीं, आ सकत हो, मंडई बर ऑफर खोले हैं 5 मिनट के, वो भी फ्री है, पैसा नहीं लगे। चला, आ ना गा। ते आबे भूपेन, तहूँ नहीं आस? नहीं आंव कथे वहू हा। चलो, कोई बात नहीं है, ऐसे भी वो समय रिश्ते समाप्त हो गए। सुखिया। आई काय गा? मरे बर तैयार हो। आई मारस नहीं दाई, मरइया काला देखत होबे? ये भाग रोशनी। हत रे रोगही, संघरा बैठ के या। मैं जान डरे दरोगा। कैसे? ते हमला मारे बर नहीं आए हस भैया। हाँ। बल्कि बचाए बर आए हस गा। सुनत हस दीदी? काय भैया? मैं तुमन ला मारे बर नहीं आहूँ, मैं तुमन ला बचाए बर आहूँ। चल, ये दे मठिया मोर दोस्त ह रथे, आज के रात ला उंचे रुक जबो, काली सुबह कहीं चले जाबो दीदी। ले चल भैया। ले चल। ये दीदी। काय भैया? ये दे कैसन आगे जमाना वो दीदी, देख तो दुनिया कैसन। ये दे कैसन आगे जमाना वो दीदी। देख तो दुनिया कैसन। ये दे कैसन आगे जमाना वो दीदी, देख तो दुनिया कैसन। ये दे कैसन आगे जमाना वो दीदी, देख तो दुनिया कैसन। इही कर एहरा दीदी, पता करत हों। ले हमन इही कर खड़ेन भैया, पता कर ले गा। ये ठेला वाले भैया, ये ठेला वाले भैया। काय जी? जय राम। जय राम गा, जय राम। ये मंडावी साहब के घर कते कर हे गा? अच्छा, मंडावी भैया के क्वार्टर पूछे? अच्छा, क्वार्टर रखथो? कैसन वाला? प्लेन हे त प्लेन के दे, मसाला हे त मसाला के दे, नहीं त फिर गोवा भी चला लेथों यार। कुछ के कुछ भी बोलत रहथस यार। तिही तो क्वार्टर बोलत हस यार। अरे, रेहे के मकान ला क्वार्टर कहे जाथे जी। या, अउ हम पीने वाला क्वार्टर समझेन। अच्छा, मंडावी भैया के घर ला पूछे? हाँ, हाँ। इहाँ सीधा जाबे। हाँ। बरगद के झाड़ मिलही। हाँ। 10 कदम जाबे। हाँ। लेफ्ट मुड़ जाबे। अच्छा। तरिया पार मिलही। हाँ। ओकर बाद में दू मंजिल बिल्डिंग हे। वही वाला हरे? हाँ, ओकर वो पर वाला। इतना शॉर्टकट बतास तेकर बर बहुत बहुत धन्यवाद भैया। मैं यहाँ बसनेच बताथों। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। ये हे दीदी। काय भैया? वहाँ कर दू मंजिल मकान हे ना? आई, वहाँ कर दू मंजिल मकान हे। तेकर पाछू में कथे। आई, पूछत पूछत जाए म दुनिया मिल जाथे भैया। सही बात हे दीदी। ये दीदी। काय भैया? ये दे आदमी आदमी काटथे दीदी, देख तो दुनिया कैसन। ये दे आदमी आदमी काटथे दीदी,